नाज़रीन बेपास के वाक़े अपडेट कंदासीं। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी जी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी जी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। अपडेट कयूं पिया नाज़रीन वाक़े त मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। नाज़रीन वाक़े अपडेट कयूं पिया। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ आहे। नाज़रीन वाक़े अहम ख़बर ॾींदा हलूं। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो आहे। तव्हांखे नाज़रीन ॿुधाईंदा हलूं त एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। अहम ख़बर तव्हांखे नाज़रीन ॾियूं पिया नसीराबाद खां। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो आहे। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थियनि पिया। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो आहे। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। नसीराबाद वेझो आबाद करण पारां पानी खोट ख़िलाफ़ धरणो हंयो वियो आहे। मीरवार शाख में पानी खोट ख़िलाफ़ आबाद करण पारां इंडस साहिब ते धरणो हंयो वियो। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पानी खोट सबबि फसल तबाह थी रहिया आहिनि।